सबले पहले तो सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन यहाँ पहुँचे अपन कीमती समय दे बर। अभी तक के जो फिल्म जो करत आए हम यहाँ, आप बोले कि ये फिल्म में का एक्शन देखे ल मिलही, ये फिल्म में ये बोलूँ कि सबसे अभी तक की वो जो फिल्म में जो नहीं दिखे, वो ये फिल्म में देखे बर मिलही। और ये 100% मैं बोलूँ, काबर कि लगभग फाइट, आठ फाइट है फिल्म में, लगभग शुरुआत से, इंट्रोडक्शन से लगातार, और वो बीच में मसाला भी है कि ये नहीं कि हमन फाइटे फाइट देखे ल मिलही, ऐसे कुछ नहीं है। फाइट के साथ साथ बहुत कुछ है फिल्म में, जेला दर्शक सिनेमा हॉल में 19 जनवरी के देखही। और अतके बोलहूँ कि काफ़ी मेहनत करे हन, हमर प्रोड्यूसर साहब मेहनत करे, हमर पूरा एक्टर मेहनत करे, हमर पूरा टेक्नीशियन मेहनत करे, बहुत ही सुंदर फिल्म एक कोशिश करे हन बनाए के। तो हम वो दर्शक ला अपील करबो कि ये फिल्म ला जरूर देखही और अपन मया दुलार दिही। और ये फिल्म में अभी तक जो फिल्म जो रहिस ना, बराबर के तो टक्कर जो बोलते ना, बगल में बैठे विलन, देख ले कैसे गुरेरथे, है ना। और ट्रेलर में भी देखे हो तो काफी खतरनाक है फाइट ला लेके। सच में बहुत ही शानदार और एक नया चीज देखे ल मिलही और सबो दर्शक ला ये फिल्म पसंद आही। प्रोड्यूसर मैम से सवाल है, मैम, ये फिल्म में ऐसे का खास चीज हवे कि लोगन मन देख के मतलब थिएटर तक खिंचा जाए? मूवी का एक्शन बोल सकते हैं, मूवी का म्यूजिक बोल सकते हैं, जो मुझे उम्मीद है, और सब मंजे हुए कलाकार, एक्सपीरियंस थिएटर आर्टिस्ट हैं, तो उन लोग को देखने के लिए तो जाएंगे ही आप। और ये फिल्म में मतलब गाना की सिलेक्शन मतलब कौन करिस हे? अतना हिट हिट गाना बने। हम ही नहीं। नहीं, मैं टाइटल का कैसे, टाइटल के बारे में कौन सोचा था टाइटल के बारे में? टाइटल, फिल्म का टाइटल तहीं बनबे मोर दुल्हनिया के मतलब कौन? हमारे प्रोडक्शन हाउस ने ही एक साथ बैठ के डिस्कस किया, उसके अकॉर्डिंगली हमने टाइटल डिसाइड किया और गाना डिसाइड किया एक साथ। तहीं बनबे मोर दुल्हनिया। फिल्म में किसके किसका गाना सुनने को मिलेगा? कौन कौन से सिंगर हैं मतलब? सिंगर सुनील सोनी जी हैं, अलका चंद्राकर जी हैं, प्रशांत हैं, मोनिका हैं और म्यूजिक डीजे एसविल का है। मैम, फिल्म की शूटिंग कितने दिन में कंप्लीट हुआ? फिल्म की शूटिंग 44 डेज चली और यहीं छत्तीसगढ़ और आसपास में ही हुई है फिल्म की शूटिंग। और स्क्रिप्ट जब सुने तो वो फाइट ला लेके जो डिज़ाइन रहिस हे वो बहुत बड़ा चैलेंजिंग रहिस हे। और जब वो काबर कि वो फाइट में केबल के बहुत ज़्यादा यूज़ होए हे, केबल में झुला झुला के जो फाइट कराथे, और मैं बहुत, मतलब मोला बहुत खुशी होइस हे ये फिल्म जब करे के बाद। मोला काबर के लगिस, मोर दर्शक मोला हमेशा बोलथे कि एक्शन फिल्म नहीं लागत, कोई एक्शन देखना काफ़ी पसंद करथे, तो वो सब चीज़ ये फिल्म में देखे मिली। काफ़ी धुआंधार एक्शन है, एकदम विलन ला धुनत दिखत मिली। रील बनाथे भाई, सब शांत हो जाओ, चुप रहो, कोई नहीं बोले। चलो। 1 2, 1 2, 1 2।